कंधाकोट खां रिपोर्ट कर रहियो आहे अब्दुल ख़ालिक चाचड़। कंधाकोट लॻे भंगवार बिरादरी जे ॿिनि धुरनि में पुराणो तकरार ॿीहर भड़की थियो। फायरिंग, 2 ॼणा क़त्ल। अस्पताल मुंतकिल, लाश पोस्टमार्टम बाद वारसन हवाले कयो वियो। लाश घर पहुचण ते कोहराम मची वियो। वाक़े जो केस दाख़िल न थी सघियो। धुरियूं मोर्चाबंद थी वियूं। कंहिं बि वक़्तु खूनरेज़ी वधी सघे थी। मिलियल ॼाण मूजिबि कंधाकोट लॻे गबलू थाणे जे हद कचे वारे इलाइक़े में भंगवार बिरादरी जे ॿिनि धुरनि में पुराणो तकरार ॿीहर भड़कियो थियो। फायरिंग करे ॾिनी, जंहिं जे नतीजे में गोलियूं लॻण सबबि 2 शफ़ीक अहमद भंगवार ऐं कुर्बान अली भंगवार थॾे ते क़त्ल थी विया। जॾहिं त अहिड़ो इतला गबलू थाणे ते ॾिनो वियो। पुलिस वाक़े वारे हंधि पहुची लाश तहवील में वठी पोस्टमार्टम लाइ अस्पताल मुंतकिल कयो वियो। लाश जो पोस्टमार्टम बैदि वारसन हवाले कयो। लाश घर पहुचण ते कोहराम मची वियो। जॾहिं त ॿई धुरियूं मोर्चाबंद थी वियूं आहिनि। कंहिं बि वक़्तु खूनरेज़ी वधी सघे थी। वाक़े जो केस दाख़िल न थी सघियो आहे।